Love to me is accepting me as I am, and that's what I have found in Apurva. जानी तेरे विच मन मेरा दिल ले गया, तेरी अखियों दा इशारा मेरी जान ले गया. My first impression about Apurva is कि ते like she resonates with me. म्हणजे आवाज असा तसेच ते असा like की like even though they say opposites attract, I mean we are opposite in some kind of way, but in most we resonate so well with each other. जाने सार साथ फेरे तेरे साथ हर लबों पे एक बात हो के तेरे. You know, it's like I've known her for way longer than what I've actually known her for. ओ रंगरेज़ा तू ही तू. Best friend, and महत्व म्हणजे it's fun, life is fun with him. सासरी बोलवण करण्याआधी ती पूर्ण ब्रह्मामध्ये आली. तू सदा खुश राहा, नव आयुष्यात सदा बहरून जा. आनंदाला पालवी फुटली तिच्या, त्यावर पुष्कर नावाचे पुष्प उमलले आता. आठवणींची शिदोरी तिला अशी बांधून देऊ, आशीर्वादांची माला त्यावर चढवू. She's a gem. She's a gem of a person. आहे भरो तेरा मजबूर है जहाँ क्या करूँ. तू ही एक लाखों में, तेरी हर बातों पे एतबार, तुझसे क्या करूँ. प्यार की सलाखों पे जान भी मैं दूँ, जन्मों के नाते विच छोड़ना वे तू. तू रब दी है दुआ, तू दिल दी है दवा, आज तेरे ही लिए जानी सार. साथ फेरे तेरे साथ हर. I don't see her as another person. I see her as two people in sync so much that we act as one. Let's live life to the fullest. I love you, Pushkar. रंगरेज़ा तू कहाँ